ए चिंटू, कहाँ जात हस रे बाबू? घर डहर जात हों नेताजी। ते सुबे सुबे कहाँ पेड़ के नीचे खड़े हस नेताजी? अरे ठंड लागत हे रे, आगी तो जला। हव नेताजी। नेताजी ते रुक, मैं हा पत्ता ला सकेलत हों, तहन आगी जलाहूं। हव बेटा, जल्दी कर रे, बहुत ठंड लागत हे रे। हव नेताजी, मैं हा पत्ता सकेलत हों जल्दी। नेताजी, ए डहर तो पत्ता नइये। त नेताजी, आज कोन गाँव जाना हे तोर प्रचार के लिए? बेटा, आज हमन ला परपोड़ी जाना हे चुनाव के प्रचार के लिए, उहाँ सांस्कृतिक कार्यक्रम लगाए हों। हव नेताजी, चलो ठीक हे। ठीक हे नेताजी, मैं हा घर जात हों, नहा वहा के आत हों जल्दी। हव, चल ठीक हे। हमारा नेता कैसा हो, जड़ जुड़ा राम जैसा हो। अरे राम राम जी चिंटू। अरे राम राम भैया। तू हमको नहीं पहचान रहा है रे बबुआ? अरे पहचान लिए बबुआ, तू तो हमारा परम मित्र है रे पुराना। अरे समझ गया तेरे तू तो। तू इधर सुबह सुबह कहाँ जा रहा है रे? अरे इधर हम सुबह सुबह नहाने जा रहे हैं। हमारा गुरुजी ने बताया था कि ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। अच्छा रे बबुआ, चलो ठीक है, नहाओ। हाँ भैया, नहाते हैं, तुम भी चलो यार, तहूँ नहा लेगा उधर। हम तो अभी नहा के आ रहे हैं भाई साहब। चलो ठीक है, फिर हम चलते हैं, हमें नहाना है।